तिवारी। चिरी के बदरिया बुआई भइले अरघ के बेर, आदित्य माल दर्शन देखाई भइले अरघ के बेर। चिरी के बदरिया बुआई भइले अरघ के बेर। बोली बोली छठी मैया की। ढेर देर से भइल बानी पनिया में खड़ हो, आई के अरख मोर कलिसा बिकार हो। ढेर देर से भइल बानी पनिया में खड़ हो, आई के अरख मोर कलिसा बिकार हो। अब नाही देर लगाई भइले अरघ के बेर। आदित्य महल दर्शन देखाई भइले अरघ के बेर। बोली बोली छठी मैया की। बात नी होरा रउआ हाली से अइती, सारा तिवैया के सरधा पुरैती। बात नी होरा रउआ हाली से अइती, सारा तिवैया के सरधा पुरैती।